पीएस गुड़ी चैनल की तरफ से। तो अभी जो आप लोग वीडियो देख रहे हैं, ये आदिवासी सत्य प्राकृतिक प्रार्थना सभा के अगुवाकर्ता धर्म गुरु चितरंजन उराँव के द्वारा यहाँ प्रोग्राम किया गया है। बगड़ू पावन धरती में हमारा धर्म प्राकृतिक है और हम प्राकृतिक से ही हैं, इसलिए हमें हमारा जन्मदिन प्राकृतिक फल से ही मनाना चाहिए। इस प्रकार से हमारे आदिवासी के बीच धर्म गुरु चितरंजन का सुंदर वक्ता, तो आप लोग जरूर ही देखिए इस वीडियो को। बहुत ही अद्भुत तरीका से जन्मदिन मनाया जा रहा है, तो आप लोग जरूर से जरूर देखिए। जय धर्मे। जय धर्मे। जय चाला। जय चाला। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। बहुत ही खुश, बहुत ही दव संदेश। साथ साथ नू एन बआ बेद्दन कि बहुत ही सहजता और बहुत ही आसानी के साथ नू इन्ना एम बगड़ू, नीचे बगड़ू नैगस जो प्रकाश उराँव रअस, ईस गही अगुवाई नू धर्मे आल कुन्दुरना उल्ला गही खुसमारना, यानी कि जन्मदिन, जन्म उत्सव गही रूप नू मनाबआ लगदम। ई बाबुस गही जो जन्म मंजकी रई, धर्मेस और चाला आयो गही कृपा गने मंजकी रई। ईस गही नामे हूँ धर्मे उइका रई। और ई बाबुस गही ईस नाना हिकदस, ई तंगियो हिको, ई पहान बाबस हिकदस, ई बुधिया बाबस हिकदस, धर्मेस इसन एड़पा गही बाबा गर। ई ना, ई बिरसमनी उराँव, ई कमला उराँव, और ढेर बग्गे आयो बग्गे रअनर, और इसन मंजू आयो रई, और ई नानी हिको, नानी वाला दुनिया, ई नानी हिको, है ना? और ई मुसी गर कहाँ रअनर? अतरा झंडा धरचकी रई, आद मुसी हिको, है ना? तो, हाँ। हाँ, ई नानी हो रई, बड़ा इतरा। मामी रई। ई मामी हिको। तो ई सुंदर समय नू एन प्रकाश, जब पहान बाबस रअस नैगस तिन आसिन बओन कि नीन छोटा सा संदेश चिआ, निंग्है संदेश ती अक्कुन इन्ना ता उत्साह जो और बढ़रो कालो और एन्नेम नना गे प्रेरित मनो कालो, है ना? नैगस थोड़ा सा चिआ संदेश। जय धर्मेस। आज बगड़ू में प्रकृति फल के द्वारा, धर्म गुरु चितरंजन के द्वारा आज पहली बार पूरा विश्व में आज बगड़ू में मनाए जात है। बहुत खुशी के बात है कि और पूरा देश में इसी तरह अथी मनाया जाए। पहले तो आदमी केक काट के मनात रहेन बर्थडे, लेकिन अब प्रकृति फल के द्वारा मनाना चाहिए। जय धर्मेस। तो ये हमारे पहान, पूजनीय पहान बाबा का बहुत ही सुंदर छोटा संदेश, बड़ा संकेत, बहुत ही बड़ा संकेत है कि सचमुच हम लोग को आज जाने अनजाने में अपना स्वयं का प्राकृतिक का जो पुजारी है, प्राकृतिक धर्म है, उससे हम लोग भटक चुके थे। उसी भटकाव और बिखराव को रोकने के लिए बहुत ही सहजता के साथ में आज दूसरी बार, विश्व में दूसरी बार, पहली बार जो हुआ था सरोंदा लोहरदगा धरती में 15 जनवरी 2025 को, बहुत ही सुंदर, लोग पसंद किए थे, लाइक भी किए, तो बहुत अच्छा भी हुआ। और आज दूसरी बार हो रहा है जो प्राकृतिक फल से जन्म उत्सव मनाया जाएगा। केक नहीं चलेगा, केक की जगह पर हम लोग फल का इस्तेमाल करेंगे। हम इस सुंदर समय में जो धर्म माँ पिंकी है, इसे चाहेंगे थोड़ा सा संदेश दीजिए। हाँ, तो जितना भी बगड़ू धरती नू धर्मेस सरना एड़पा नू जितना भी आयंग बंग आयो बाबा भाई बहिन हेद्दे गेच्छा ती जितना भी बरचकर रअदर होरमारिन एंग्है सांसे जिया तरले जय धर्मे। जय धर्मे। और नम्है बीच नू जे डहरे एदआ लक्कर रअदस नम्है जो धर्म गुरु चितरंजन बाबस आसिन हूँ एंग्है सांसे जिया तरले जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो इन्ना बगड़ू धरती नू जो नम्है प्रोग्राम इन्ना आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही अगुवाई नू इन्ना नाम एका दव ले बगड़ू धरती नू नाम जुटरकर रअदम। इन्ना चाला आयो धर्मेस इन्ना एका दव ले नमन इन्दा कोहाँ धरती नू जनम चिचकी रई। और इन्ना नाम आयंगन अम्बर की नाम दूसरा दूसरा डहरे नू कादत, तो इन्ना एका दव ले नाम तो बअदत कि इन्ना एम आल ख़द्दम हिकदम, पहें नाम आयंग ही आल ख़द्दम लेखा नाम डहरे मल एकदम। तो इन्ना धर्मेसिन तिंका डहरे नम्है धर्म गुरु चितरंजन बाबस गही डहरे नू एकना एका दव ई डहरेन कि नाम इन्ना एका दव ले जो जन्मदिन मनाबअदत, नाम जो खट्टा खुड़ुर मनाबअनर, अन्नेम नाम नसा अम्मे तुरु अरखी झरा, इंजो वहड़ा, बहुत ही तरह तरह ओन्नर मोख़नर की एड़ो बेड़ो मंदम और नाम इसन इन्ना एका दव लग्गा लगी रई कि नाम इन्ना आयंग चाला धर्मेस जो नाम प्राकृतिक ही पुजारी बअदम, तो इन्ना नाम एका दव ले प्राकृतिक ही फल गनेम इन्ना एम धर्मेस एका दव ले जन्मदिन उत्सव इन्ना मनाबआ लक्कर अदम। तो एन्ने हुरमी गुसन इन्ना बेंजा काजी हूँ और जन्मदिन भी नाम चाला आयो धर्मेस गही करम बाबस गही नामे तुरु दिम हुरमी कुछ जो भी एम्है मनाबओम, जो भी नेग नियम ननोम, हुरमी चीज मन धर्मेस गही नामे तुरु दिम नन्ना गही जरूरत रई। एन्ने नाम इन्ना सहज भाव से इन्ना धर्मेस, चाला आयो धर्मेस सहज रास्ता इन्ना एदआ लगी रई। तिन्ना सहज रास्ता नू नाम ओन्टा रास्ता नू जैसे कि नाम चिमटी ओन्टा रास्ता नू ईकी अन्नेम इन्ना एम ओन्टा रास्ता नू एकना गही प्रयास ननोम। तो उन्दम बअर की एन होरमारिन और ओंघोन जय धर्मे। जय धर्मे। तो इसन जो गेच्छा किसन पायर बरचकन रासिन बओन कि, मनी बाबा निंगा एकासे लग्गी अदी तेंगा। एकासे लग्गी अदी तेंगा, इन्ना लग्गी एकासे लग्गा लग्गी। तो होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। तो इन्ना एंगा बगड़ू पद्दा नू बरचका हेद्दे गेच्छा ती आयो बाबा आयो और भाई बहिन रो इन्ना जन्मदिन मनाबअनर तो एंगा गे बहुत सुंदर लग्गा लग्गी। इतने बअर की एम जय धर्मे बअदन, जय धर्मे। एंगा उपाध्याय साहेब आसिन बओन कि दोनों उपाध्याय से बरचकन आरिन बओन कि निमा गे इन्ना प्राकृतिक फल सते जन्म उत्सव मनाबआ लक्कादत तो एकासे लग्गा लग्गी निंगा गे तेंगा। जय धर्मे। मानिम इन्ना प्राकृतिक फल संगे जन्म उत्सव जे मनाबअदत, ईद मानिम एंगा गे अकय दव लग्गी रई और एन इदिन दव बअदन और होरमारिन और उनको जय धर्मे। जय धर्मे होरमारिन। प्राकृतिक फल जो जन्मदिन मनाबअदत, अदी होरमी ती दव लग्गा लग्गी। शुरुआत एन एरदन पहली बार और एम बरचका रअदम मांडर, जिला राँची। जय धर्मे होरमारिन, जय धर्मे। तो निंगन बओन कि थोड़ा सा तेंगा, एकासे लग्गा लग्गी निंगा गे थोड़ा थोड़ा तेंगा, एकासे लग्गा लग्गी तेंगा खाली। एंगा गे इन्ना बगड़ू धरती नू बरचकी रई। एंगा गे इन्ना अकय खुश लग्गा लग्गी, बाहरे ती हूँ अलखा लगे और उल्ला ती हूँ एंगा जिया हूँ अलखा लग्गी। एंगा इन्ना एकासे सत गे धरमन मनाबअना बअर की, औंदा बअर की जय धर्मे। जय धर्मे। तो एन बओन कि तंग्है जो नानी रई अदिन बओन थोड़ा संदेश है। जितना भी हेद्दे गेच्छा ता बरचका आयो बाबा, भाई बहिन, होरमारिन एन और एंग्है धर्म गुरु चितरंजन बाबासिन होरमारिन नाम एन जय धर्मे। जय धर्मे। एम तो एका लेखा दुख और तकलीफ नू रहचकम, लेकिन हे आयो, लेकिन एका उल्ला एंगा गे 1 बजे माखा बजू तकलीफ नू रहचकन, और एका लेखा 1 बजे एन फोन नंजकन, उठुम से उठरअन की एंगन बाबस उठाबाचस, एन सोटकस नू बआ लगदन। उठाबाचकस, और बेटी एन्देर मंजा, मला, मइय्याँ एन्देर मंजा बाचस। ख़ने एन बाचकन, हे बाबा, एंगा गे दरद पत्था रई बहुत जोर ती। हाँ, ठीक रई मइय्याँ, चिंता अम्बय ननय, ओन घंटा नू बेस मनो कालो। एन्ने लेखा बाचस। और एन ओन घंटा, ओन घंटा मला 10 मिनट नू बेस मनो मइय्याँ, नीन चिंता एन्देर नना लगी रअदी बाचस। और 10 मिनट नू एन सचमुच नू ठीक मंजन। ठीक मंजन। उसके बाद नू एंग्है ई बाबुस एका उल्ला बेस मना गे अदी गे दरद बथा बरचा। होले एम 8 बजे माख़ा ले होचकम, किसको ले होचकम, किसको नू बाचर के मला लेट रई। फिर बाचकम, इदी गे दरद दिम बहुत जोर मना लगी। तब फिर हॉस्पिटल हन्ने नू इदा एन्देर बा, सदर नू, सदर नू ओन्दरकम, सदर नू हूँ जैसे लेका जो एन्देर बअनय, ई जे ड्राइवर मानने मला, अइय्या होदम, होले अदी गही दरद और बथा मिटरी काली, और बहदी ओथरदम, होले बहुत सा दरद और बथा बरा। तो एन एन्देर ननोन, अब होरमय आयो बाबा गुसन फोन नना लगे, तो नीन चिंता अम्बय ननय मइय्याँ, नी होरमी मनो कालो, ठीक मनो कालो, अन्नु एंग्है जिया थिरे मा लग्गी। तब इन्ने और होरमय ने बाचान, तब आयो हूँ बाचा, एंगा मंजू आयो हूँ बाचा, और बाबस हूँ बाचा, पिंकी आयो गुसन तो बात मा नंजा आयो, खाली बाबस और मंजू गुसन, तो मंजू बाचा, ए आयो, तो हुआँ से निकला और कोनो जगह लेका। तो असन हूँ एन फिर ले होचान एन्देर बअनय लोहरदगा नू। तो प्राइवेट नू ले होचान, प्राइवेट नू होचान, अइय्या हूँ, अइय्या बाचर आल, ए बेटी, से नहीं, चिंता मत करो, ऐसे 10-11 बजे तक हो जाएगा। एन्ने लेखा आर बाचर, अन्नु एंग्है जिया सांसी मा पुरआ लगी रई, तब एन बाहरी ओथरन 10 बजे माख़ा, बाहरी केरआन, और एन सवाल नना हेलरआन, आयो, नीन एका लेखा अक्कुन दू तीन गो एंग्है हॉस्पिटल नू कुत्ता लगी रअदी, एन्देर गे ने कुत्ता लगी रअदी आयो, एंगन साथ चिओय का मल चिओय, बेटी नीन चिंता अम्बय नना, चिंता एन्देर गे नना लगी रअदी बेटी, ओन घंटा नू अक्कुन धर्मेस निंग्है आगे नू चइल बरओस, एन्ने लेखा बाचर, और एन सवाल नन्ते रएन, और एकदम ख़द्दस चींख़ा लगदस। तो एंग्है जिया खुशी लग्गा, खुशी लग्गा हेलरा। तब एन बरचान तो ख़द्दस गे हूँ ओन्टा ख़न्ने छोटे रहचा, ओन्टा ख़न्ने छोटे रहचा और इसन मोख़ारो रहचा, ईद पूरा सम रहचा, ईद पूरा सम रहचा। तो एन फिर सवाल नंजान, आयो नीन एन्देर गे ने नंजकी? तब एन मइय्यन बआ लगेन, ते कोनो कोनो करली का मइय्याँ, हन नहीं माय, हम कुछो नहीं कटली पिटली, एगा हन मन लगत रहो। फिर एंगन सवाल आयो चिच्चा, नीन एड़पा कालय बेटी, और एंग्है प्रार्थना ननय तो बाचा। ख़ने एन बाचान, मा अम्बय चिंता ननय बेटी, एकसन हूँ डॉक्टर गुसन काना मल्ला या, मा एदोन एन, गुचा एड़पा, एंग्है विश्वास ननय बआ लगेन। तब फिर बरचान, एंग्है जौन ख़द्दी सुबह बाचस, आ सुबह बाचस, तो बरचान एन, तो बआ लगने भजन नना बरआ लगिया, आर बआ लगनय, मला छुतका रई एम भजन मा ननोन बआ लगनय। तो एन बाचान, एन हूँ बिडरियान चिच्चान अक्कुन भजन मा ननोन बअनय, तो मा ननोन। होले एंगा मुरुख चिंगना लेखा लगनय। एन्दरा चिंगी बअर की एन झर्रएन, होले एन्दरा चिंगो एंगन चाला आयो चिंगा लगी। होले तो एकदम मुखा बाचा चिच्चा, मुखा बाचा चिच्चा, तब एन उठा चोचान के एकदम केरान के झंडा गुस्सा में सवाल जवाब और प्रार्थना करता चलना ना है मला। एकदम ओंघोन रट्ट बाचा। और एकदम ख़न्न पूरा सम मंजा केरा, और सब हन्नी रहचा आधो मीटर केरा, और ख़न्न एन्देर गही चमकार चाला आयो गही चमकार हके। औंगे भाई बहिन, आयो बाबा, होरमर बढ़िया ती चाला आयोन सेवा नने, और औंगे एन एंग्है जिया हूँ विश्वास और एंगा दर्द और बत्था बहुत जोर रहचा। लेकिन दर्द बत्था इन्ना एन एड़पा एगा हूँ पोल्ला लगिया, ना एर्रा हूँ पोल्ला लगिया, नकुन नकुन हुरमी नलख एन नना लगदन, दवा बीरा एन्दरा हूँ मा मोक्खा। सेवा नन्ते नन्ते हुरमी हुरमी घर घूमना केरा। और भी अक्कुन उपास और पियास एंग्है काय बेर मंजा केरा, ओंघोन 13 उल्ला गही नंजान, फिन 7 उल्ला गही, फिन 3 उल्ला गही, फिन अबरी 3 उल्ला गही, नकिन आयो बाचा, हे बेटी, नीन तो उपास और पियास नना लगी रअदी, नकिन निंग्है भाई और बहिन गही एड़पा नू पाली नू निंगा गे सुख तो ख़क्खरा लगी रई, नकिन निंग्है भइयोर गही एड़पा नू लेके बहुत सा दुख रई बेटी, होरमाय गही लेके नीन चारो कोड़ा ती निंग्है भइयोन एकदम नीन बाचिया बेटी, और निंग्है गुसन मेख़ाय जरूर निंग्है रस्ता नू चलरओर, ख़न्निम लेके एंगन आवाज चिच्चा, चाला अयो, औंगे एन अक्कुन भइयोरिन चाल चिच्चन, लेकिन ओन्टे भइयोसिन पोल्लन मेख़ा, आस मल बरचस, ससुराई नू रअदस। आसिन एन फोन हूँ नना पोल्लकन। अतरेन बअर की सौंसे जिया ती जय धर्मे। जय धर्मे। तो ई लेखा बहुत ही सुंदर तरीका से संदेश हिको, बहुत कोहा कोहा नलख मना लक्की रई, तब आलर विश्वास नन्नर कि सचमुच नम्है धर्मेस गही शक्ति, शक्ति गही दिम पूजा मनी। बिना शक्ति गही पूजा मल मनी। इन्ना ई जो एम 21 ठो सरना झंडा चिआ चिआ इदी मतलब इदिम हिको कि नम्है जितना आदिवासिर गही ब्रह्मांड नू जितना भी शक्ति स्थल, आ शक्ति स्थल गही शक्ति झंडा चिता रई। और इदिन ती कोहा एकसन हूँ आध्यात्मिक अड्डा पोल्लोर बेद्दा, इसन बरअर की जितना भी अर्जी बिनती मना लगी, हुरमी पूरा मना लगी, ख़द्द ख़र्रर से लेकर दुख तकलीफ से लेकर जो भी हुरमी पूरा मना लगी रई। तो दागे होरमर बरके। एंग दादा गही एन्देर धाइत बेमारी रहचा का नी गेलो? धाइत बेमारी रहचा। मंजू आयो इसन बरचा और उन्दुल खितिया चिच्चा और बाचा का आयो पे उझाइर देबे और एकेच दिन पानी ढालबे। ठीक हो जतो बाचा। कई दिन हम पानी ढालबे। मंजू का आयो के पास कई दिन पानी ढालबे। दवाई भी कुछ नहीं खाते, लेकिन ठीक नहीं। अब चाला आयो के नहीं। तो ई लेखा बहुत आलर गे दुख तकलीफ रई, आद ठीक मना लगी रई। तो शांति ख़क्खरा लगी एड़पन परिवार नू बसरा लगी और आदि गही पहल नन्ते हुए एम सहजता के साथ नू प्राकृतिक ही स्वभाव अनुसार एकदम दव नलख नना लगदम पहान बाबस गही अगुवाई नू अक्कुन एम प्रार्थना नू काल करदम, ते प्रार्थना, अक्कुन प्रार्थना मनो, करम उपास तोड़ाय मनो, झंडा गड़ी मनो, आदि के बाद नू आध्यात्मिक जन्म उत्सव, धर्मे छोटा बाबस गही जन्म उत्सव, प्राकृतिक फल गने एकासे एकासे खंडरो अदिन एदना गही नलख ननोम। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला। एम होरमम इन्ना नायगस गही अगुवाई नू दल से निंग्है आशीर्वाद नेआ लगदम। इन्ना धर्मे आल कुन्दुरना बेड़ा गही दव समय नू एम बगड़ू पद्दा गही धरती नू जन्म उत्सव मनवानन ती मुन्दभारी एम झंडा गड़ी ननोम, उपवास तोड़ोम और एम निंगन ती आशीर्वाद नोम। ई दव नलख नना गे एमा गे शक्ति चिके। जय चाला आयो। धरती नू गोड़ लगा होरमर। लगी जा होरमर। ख़न्नन मिंख़ा। जय चाला, जय करम बाबा, जय सत धर्मे, हे सरना एड़पा गही शक्ति गही आशीर्वाद चिके। एम दोनों ख़ेक्खन दसो उंगली जोड़ार की एम प्रार्थना नना लगदम, एम्है होरमर गही प्रार्थना ननर की एमा गे आशीर्वाद चिके और धर्मे छोटा बाबुस गही जन्म उत्सव मनवा लगदम, आस गही जीवन नू सुखद जीवन चिके और परिवार नू दव नलख नना गे कदम बढ़बाचर, ईर गे आशीर्वाद चिके और इन्ना ई बेड़ा नू जितना भी संगे साथ चलना, होरमर गही एड़पन ता ख़द्द ख़र्रर गे दव लूर अक्कुन चिके, होरमर गही ख़द्द ख़र्रर गे शक्ति चिके। जय चाला आयो।